नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ठारूशाह में खबर ॾींदा हलूं त ठारूशाह में शहरी टाउन चेयरमैन ऐं टाउन ऑफिसर खिलाफ़ रोडन ते निकिरी आया आहिनि। शहर में ठहंदड़ मेन नालो केतिरनि ई सालनि खां रोलड़े जो शिकार केतिरा ई शहरी बेरोज़गार बणियल आहिनि। शहरनि मीडिया अॻियां दाईंदे टाउन चेयरमैन, टाउन ऑफिसर ऐं ठेकेदार मथां इल्ज़ाम लॻाईंदे चयो त टाउन चेयरमैन असांजो फ़ोन खणण लाइ तयारु न आहे। असां खेसि वोट ॾेई शहरी मसइलनि लाइ चेयरमैन चूंडियो, पर हिन वक़्तु उहो असां सां मिलण लाइ तयारु ई न आहे। हिन वधीक ॿुधायो आहे त नालो बिल्कुलु असांजी दुकान सां गॾु खोटरायल आहे, जंहिं सबबु असांजा दुकान बंदि पियल आहिनि। हिन चयो त नाले में हिकु ॿारु किरी पियो, जंहिंखे उतां जे रवासिन कढराए वरितो। हिते को बि टेक्निकल ऑफिसर नज़र न पियो अचे। हिननि वधीक चयो त असां सिंध जे वॾे वज़ीर, चीफ सेक्रेटरी सिंध, कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद, DSP नौशरो फिरोज़ खां मुतालबो करियूं था त जल्द खां जल्द नाले जो कमु कराए शहरनि जो रोज़गार बहाल कयो वञे। ॿी सूरत में सख़्तु एहतिजाज कयो वेंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।